आमतौर पे है टेंडेंसी, मेरा वो ऐसे मतलब पहनावा, ये भाई चीज ये गामड़ सी ये दिखे थी। तो उसने कहा कि जी रो मत जी, इस तरह से बेटी थी, कहो तो दिखाएं। मैं फिर ये सुन के मैं और ज्यादा फफक के रो पड़ा। मैं कहा, मेरे को तो, मैं मन में कह रहा कि मेरे को तो बेटी ही चाहिए थी। वो बोली कि दिखाएं, मैं कहा ना, देखने की तो मेरे में हिम्मत नहीं है। तो ये मेरे दिल पे इतना ज्यादा जाके लगा, तो मैंने अपने दुख को थोड़ा व्यापक करना चाहा और मेरा कविपन थोड़ा सा जागा। और मैंने यहाँ पे एक रचना बनाई जो मैं आपके सामने बिल्कुल जरूर कहूँगा। तो मैंने संदर्भ ये लिया कि एक जो जांच कराने जाती है और वो जांच करा के खुशी खुशी परिवार के साथ यूं चल देती है, बच्चा गर्भ में कैसा लालन पालन हो रहा है उसका, वो जांच करने के लिए चलो चलना है। और वहां वो साठगांठ जो कर रखी थी उससे वो अनभिज्ञ थी, वो नहीं पता था। आप जरा सीरियसली सुनेंगे तो मैं अच्छे से बता पाऊंगा। तो वो अब गर्भ के भ्रूण की जांच हुई तो उसमें बेटी पाई गई। बेटी घर वाले चाह नहीं रहे थे और वो फुसर फुसर जो परिवार बात करने लग्या ना, वो कहने लगी, चलो ना, अब घर पे जाके और काम भी निपटाने हैं, चलो चलो, अब क्या बात है। और रुक जा, रुक जा, जब ऐसे उसको फिर वो अंदाज से दिखे। अब जो तू औरां के बारे में सुण्या करती, होया करती, आज वह तेरी गैल बनेगी। और ये तो जो गर्भ में पल रहा है बच्चा शिशु, ये है ना लड़की है, और ये परिवार तो इसको मरवाने की कुछ ऐसी फुसर फुसर है कि मरवाने पे ना तुल रहा हो। और वो सहम की, सदमा खा गई, पेट पे हाथ लगा के अपनी बेटी से, उस भ्रूण से बात करती है। वो क्या कहती है? वो कहती है, हे तेरे होण की सुण के, हे तेरे होण की सुण के एंडी फन्ने खां भी हाल पड़े। तू पैदा नहीं हुई, उस तै पहले डर गए ये। हे तेरे होण की सुण के एंडी फन्ने खां भी हाल पड़े, और बेटी देख या के बणी, ये तो मिलके मारण चाल पड़े। हे अल्ट्रासाउंड में देखी, अल्ट्रासाउंड में देखी तेरी करी जांच दे लेके, काबू करया डॉक्टर गांधी छाप लक्ष्मी दे के। बैठ गई मैं पुछ पुछ आंसू चारू पल्ले भे के, हे पढ़ा लिखा कुणबा दिखे और ना अक्कल किसे गधे के। देवी सरस्वती कहे पूजे, जो आप कह रहे थे, देवी सरस्वती कहे पूजे, पर मौके बोगस ख्याल पड़े। और बेटी देख या के बणी, ये तो मिलके मारण चाल पड़े। तेरे होण की सुण के एंडी तूफान सिंह भी हाल पड़े। फिर एक निष्कर्ष निकल जाता है, जब आदमी आंकड़ों को जोड़ा के न्यू कहे, चोखा रे न्यू ना बणी। वो कहे, हे जो हो जा, हो जा तो हो जा, हे जो हो जा, वह बिल्कुल निहत्थी खड़ी है, सहम रही है, कह रही है, हे जो हो जा, हो जा तो हो जा, आगे बढ़ण की भी बाण मने, थारे जालिम कुणबे खानदान और गाम समाज की जाण मने, तू आती तो संकट ल्याती, न्यू भी पक्की पछाण मने, क्योंकि बड्डी बेबे तेरी हुई, घर के हो गए थे ताण मने। हे भिड़ा भिड़ा के मारी थी मैं, भिड़ा भिड़ा के मारी थी मैं, पाटे साल में बाल पड़े। बेटी देख या के बणी, ये तो मिलके मारण चाल पड़े। तेरे होण की सुण के एंडी तूफान सिंह भी हाल पड़े। ये हो जाता जै जन्म तेरा, हो जाता जै जन्म तेरा, ना मिलती सुख की सांस तने। भाई तेरे हिस्से का चरे जा, ना मिले बावली धांस तने। छोरा की तू करती रीस, तै मिलती गाल 50 तने। न्यूए हाड पेल में खपती तू, ये कित के थे शाबाश तने। क्योंकि भेदभाव के षड्यंत्र के घर के कदे तो ढाल पड़े, यही रिवाज चलते आ रहे। क्योंकि भेदभाव के षड्यंत्र के घर के कदे तो ढाल पड़े, और बेटी देख या के बणी, ये तो मिलके मारण चाल पड़े। न्यू कहे, ए बेटी चोखा चल, तू ना आई तो, ना तो जो मन्ने जिंदगी भोगी थी, और इसीलिए औरतें सोचती हैं एक एक बड़े दर्द से, इसका दहेज का लफड़ा पड़ेगा, कहीं छेड़खानी आएंगी सामने, पता नहीं क्या क्या झेलना पड़ेगा। ठीक से ले, जो हमने जिंदगी भोगी है उसी को दोहराई जानी होगी ना। तो न्यू कहे, जो हमने भोग्या, जो हमने भोग्या वो दोगला संविधान तने दे देते। बेटे का न्यारा संविधान है, बेटी का न्यारा। जो हमने भोग्या वो दोगला संविधान तने दे देते, आजादी अधिकार छोड़ के कन्यादान तने दे देते, जोड़ तोड़ ला पति कहण ने। पति टोहवै तो तने प्रेम का पुजारी थोड़ी मिलना था। जोड़ लावे, कितने प्लाट आवे, कितनी धरती आवे, कित कोठे बना रहा है, किसी नौकरी लाग रहा है। ये जो हमने भोग्या वो दोगला संविधान तने दे देते, आजादी अधिकार छीन के कन्यादान तने दे देते, जोड़ तोड़ ला पति कहण ने एक श्रीमान तने दे देते, और अगले घर जा मिले तावले शमशान तने दे देते। ये रोज रंगे अखबार खून में, ल्या गिणवा दूं मिसाल पड़े। बेटी देख या के बनी, ये तो मिल के मारण चाल पड़े। कह राजेश, कह राजेश छुपा के ना, कदे सरेआम भी मार जाणा। अभी हेडलाइन की खबर थी दैनिक भास्कर की, 3-4 दिन पहले ही, एक छोटे शिशु को कुत्ते ने नोच दिया। वो तस्वीर नहीं दिखानी चाहिए भास्कर ने। उसके ऊपर कह रहे थे कि लिख रखा था नीचे का, हमने इसके ऊपर जिम्मेदारी की चादर डाल दी है, बाकी आधो कुत्तों ने खा लिया था और वो शिशु लड़की थी। कह राजेश छुपा के न कदे सरेआम भी मार जाणे, मन की मन में रह जा सारी सुखा के चाम मार जाणे। बच्ची बूढ़ी एक बाढ़े, ये नीत हराम मार जाणे, वफादार पितृ सत्ता के ये घोट तमाम मार जाणे। जवाब दो नहीं इस गाने का, जवाब दो नहीं इस गाने का, स्यामी खुले सवाल पड़े। और बेटी देख या के बनी, ये तो मिलके मारण चाल पड़े। जब उसको घर सूना हो जाता है तो उसने अपनी दिन रात अपनी बेटी बेटी नजर आवे कि देख मेरी बेटी हो जाती तो देखो ओड बड़ी हो जाती, ये फिराक पर आऊं जो मामा के पहले आग लाई थी, दो चोटी करूंगा, पढ़ण घालूं, देख प्ले स्कूल में चली जाती। और उसको सूनापन लगता है, अपनी बेटी को याद करती है कैसे, और उसको वो कुणबा खटकता है जो उसकी बेटी छीन ले गया उससे, वो अपने ही, वो उदेली भीतर के वही परिवार। एक सुर में प्रस्ताव पास था, देखे इनकी किसी राय बनी, एक बार में राय बन गई और किस बात पर इनकी सहमति एकमत ना हो, इस बात पर किसे तावले एकमत हो गए, कानों कान, मन्ने पता तक नहीं लग गया। एक सुर में प्रस्ताव पास था बैरी नए पुराने का। एक सुर में प्रस्ताव पास था, इको कम कर दो जी इसकी। एक सुर में प्रस्ताव पास था बैरी नए पुराने का, और दिल में चस चस गहरा सदमा बेटी है तेरे जाने का। एक काम की बात पे देख ले इनकी रोया झीखी रह से, काम की बात पे देख ले इनकी रोया झीखी रह से। एक जने ने कह दे तो झट वो दूजे ने कह से, अपनी इज्जत पल्ले ना छोरी का बैठ गया भय से, और नाश तावला जा इस घर का, ये तो बिल्कुल तय से। समझदारी रही धरी बुढ़ंग की, ये दादा ने भी हाथ पा ना अड़ाए किते। समझदारी रही धरी बुढ़ंग की, के फायदा इसे स्याणे का। दिल में चस चस गहरा सदमा बेटी है तेरे जाने का। अकेली सूं भरे घर में, अकेली सूं भरे घर में, सब खाण खाण के साथी। घर का होटल बना रखा हुआ है, खावे हैं, मेरे दिल की, मेरे मन की दुनिया को कोई नहीं जानना चाहता। अकेली सूं भरे घर में, सब खाण खाण के साथी, और ढंग की बात ना भूल के जाणे, दांत पाड़ बकवादी। बाबू ने भी ब्योंत देख फिर आंख मीच के ब्याह दी। एक कैसे इसने घरवासा, यहाँ जेल और अपराधी। कोई देवे ना साथ यहाँ पे, कोई देवे ना साथ यहाँ पे, नाथ भी हाथ हिलाने का। वो पहले लव मैरिज का भी ट्रेंड चल रहा है, पहले हम लव मैरिज करते हैं, पहले तो वो साथी है, उसका भी खुद साथी है, फिर उसका होता होता उसका पति हो जाए वो, फिर उसका स्वामी हो जाए है, फिर मालिक हो जाए है। ज्यूकर मैं कहूँ न्यू करिए। कोई देवे ना साथ यहाँ पे, नाथ भी हाथ हिलाने का, दिल में चस चस गहरा सदमा बेटी है तेरे जाने का। पिसता हूँ इब तेरे बचाण पे जान भी जा लड़ा देती, एक एक 11 हो से हम डट के टक्कर लेती। घुट घुट के बतलाती मैं, बतला किसे की रह रही है घर में, म्हारे समाज में तो है जी, आपकी थोड़ी और अच्छी तहजीब है। माँ और बेटी की ही बातचीत है, संवाद है। बाबू तो माँ में कहेगा और बेटा भी उसने माँ में कहेगा, कह दिए बाबू ने, उड़ा मन्ने न्यू टोक दिया था, ठीक नहीं रहेगी। कोई बतला नहीं बाप बेटे की, इतनी दूरियां हैं, पूछो मत। पिसता हूँ तेरे बचाण पे जान भी जा लड़ा देती, एक एक 11 हों सै हम डट के टक्कर लेती, घुट घुट के बतलाती मैं मन की सारी तेरे सेती, तू पढ़ के आती आगे पीछे तै खांड कसार भी बेती। फिर गोद में बैठा खिलाती खाती, मजा बैठता खाने का। दिल में चस चस गहरा सदमा, बेटी है तेरे दाने का। न्यू कह, तेरा साया मेरा पीछा नहीं छोड़ रहा बेटी। ए इब इधर उधर ऊपर नीचे, इब इधर उधर ऊपर नीचे, मन्नै दिन रात तू दिखे सै। इब इधर उधर ऊपर नीचे, मन्नै दिन रात तू दिखे सै। रोशन करती हिरदा मेरा, दिए की बात तू दिखे सै। मैं दबकूं रजाई में, दूनी चलाती लात तू दिखे सै। आकाश में देखूं तो बाय मम्मी, हिलाती हाथ तू दिखे सै। फिर आऊं आऊं कहे गोद में, जणू आऊं आऊं कहे गोद में, प्रयास करे तू आने का। दिल में चस चस गहरा सदमा, बेटी है तेरे जाने का। हे आगे जीत मेरी पक्की, हे आगे जीत मेरी पक्की, मैं गर्भ गिरावण ना दूं, प्रण प्रतिज्ञा करती मैं, हे लाडो दोबारा आ तू। और गोद में चढ़ के, गोद में चढ़ के एक बै हंस के कह दे, ए आगे जीत मेरी पक्की, मैं गर्भ गिरावण ना दूं, प्रण प्रतिज्ञा करती मैं, हे लाडो दोबारा आ तू। किलकारी मार के गोद में चढ़ के कह दे एक बै माँ तू, और बच पावे ना हत्यारा, इब देखिए मेरे विधातू। यू राजेश भी तारणा चाहवे, फर्ज तेरे उल्हाने का। दिल में चस चस गहरा सदमा, बेटी है तेरे जाने का। बेटी पे एक रागनी हमारे साथी हैं नरेंद्र।